कि मैं एमपी का लड़का हूँ, वो सीजी की टूरी संग मया करत हूँ। और बात आ गई अगर मेरी मोहब्बत पे, बात आ गई अगर मेरी मोहब्बत पे, तो सीजी में भी कट्टा चलाए के दम रखत हूँ। हाँ। कट्टा? अबे साले। में डाल देंगे फट्टा। अउ अगर फट्टा काला कथे कहिके नहीं समझ में आत होही ना, त तोर एमपी के मिस्त्री मन ला जाके पूछ। अउ अगर ओहू मन नहीं जानत होही ना, त हमर छत्तीसगढ़ मा अउ छत्तीसगढ़ के मिस्त्री मन ला आके पूछ। अउ तोर ये वीडियो ला जरूर दिखाबे ओमन ला, त ओमन फट्टा काला कथे कहिके नहीं बताए, सीधा डाल के बताही गांड मा। हाँ, एमपी पुलिस, एक लड़का हमर छत्तीसगढ़ में कट्टा चलाए के बात करत हे। जरा देखा तो एकर पास लाइसेंस हे कि नहीं। अउ अगर एकर पास लाइसेंस नहीं होही ना, तो जो बम्बू में तेल लगा के डालथा ना, एकर पिछवाड़ा में घुसेड़ के अगवाड़ा निकाल दहा। हेलो, सब भाई बहनी मन ला मोर नमस्कार, बाकी सब ला फुआ पैर छुई, फूफा छुई मुई। आज हमन बात करबो खुशबू। एकर नाम में तो खुशबू हे, लेकिन एकर कंटेंट से पूरा बदबू फैल गए हे। त चला, अपन मोबाइल के पिक्चर क्वालिटी ला थोकस बढ़ा लेवा अउ करथन यही बक बक। खोल के देखन ना, छू के देख लेना वो। खोल के देखन ना, छू के देख लेना वो। एकरो कहना सही हे, खोल के देखे में आखिर में काच मजा आही। तेकर अच्छा छू के देख लेवा कहा चला। खुशबू रहने वाली अंबिकापुर से। एकर नाम अउ जगह दोनों मस्त हे, लेकिन अब धीरे धीरे पूरा अंबिकापुर में बदबू फैलत होही एकर वजह से। ये दाई। कितनी अश्लील है ये औरत। अंबिकापुर वालों, गम्मत के लिए इसी को बुक करो। गम्मत? अउ एला, ओ भोरहा ला छोड़ दे रे बाबू रे, इंस्टाग्राम में चल जाथे हा, एकर फेस के वजह से। उहाँ एला गम्मत वाला मन देखही ना, त पहली फुर्सत से चल निकल कही। दिखाए के लिए कुछ तो होना चाहिए ना। एकर ह तो कठर्री बोइर हे, ना अगवाड़ा हे, ना पिछवाड़ा। गांव के जम्मो टूरा एकर बर दीवाना हे, सफल फंसाए टूरी बइठे मनमाना हे। त जब तैं समझत हस कि गांव के जम्मो टूरा मन एकर बर दीवाना हे करके, त अपन मजदूर मन ला काम तो करवाओ मा, बिना पैसा के काम करही ओमन। हाँ, वो बात अलग हे कि एकर बर काम करत करत ओमन ला कुछ और चीज में काम करे के मन लागही। वो बात। एकर बड़े बड़े फैन मन एला मिलत होही त काय कहत होही, "मैडम, मैडम, मैं बहुत बड़े फैन हूँ, बहुत बड़े।" तोर नहीं, तोर कठर्री बोइर के। समझ रहे हो? समझ रहे हो? एसो मोरो बिहाव करा दे ओ, जवानी ढर जाही। मैं तैयार हूँ भांचा, एकर जवानी ढलन नहीं दऊं। तैं ओतना रिस्क मत ले मामा, एह पूरा ढाल दिही नहीं तो। एकर जवानी ला कई झिन ढालत हे। हाँ, वो बात अलग हे कि अच्छा एक्सपीरियंस वाला मजदूर नहीं मिलत हे एला। तैं ओतक रिस्क मत ले मामा। इसलिए अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लोडा। इंस्टाग्राम में एकर 3,60,000 के आसपास फॉलोअर्स हे। 3,60,000, बाप रे। नहीं, का देखे पात हरे एकर मा? शकल ला देख के फॉलो कर रही हे त ठीक हे, ओकरे बाद शायद मोर सब्सक्राइबर नहीं बढ़त हे। पतली कमरिया धीरे धीरे लचकाए, धीरे लचकाए, धीरे धीरे लचकाए। देखा, मैं कहे ना, एकर शकल ला छोड़ के अउ कुछ चीज के टैलेंट बता देवा एकर मा, जेकर से तुमन एला फॉलो करे होइहा। तुमन कथा कि एला गम्मत में बुक करे बा, कमर तक ढंग से तो मटकत नहीं हे, उहाँ जाके का आदमी मन ला कबड्डी खेलवाही? पतली कमरिया धीरे धीरे लचकाए। त भाई के मत लचका, लचक लुचकाना जाही त उल्टा झाड़ फूक करवावे लाग जाही। गोल गोल भांटा चुली गोल गोल। गोल गोल भांटा। बोइर हे कठर्री बोइर, भांटा ला बदनाम मत कर। अच्छा, भांटा हमन करा मांगत हे। देखा भांचा, मैं नहीं देवंव एला भांटा। बाहर में मिलबो राजा एको बार, बाहर में मिलबो राजा एको बार, तोरे पैसा खाबो राजा चोकोबार। हाँ ना, ठीक हे ना, तोला स्पेशल वाला चोकोबार मिलही पगली, बिल्कुल फ्री ऑफ कॉस्ट। तोर जतका मन चाही ततका चूस सकत हस। चोकोबार, चोकोबार के बात करत हँव ना मैं। फोन करके टूरी बलाहूँ तोला वो, रात भर करमा नचाहूँ तोला ना। फोन करके टूरी बलाहूँ तोला वो, रात भर करमा नचाहूँ तोला ना। फोन करके टूरी बुलाहूँ तोला वो, रात भर मन भर धसाहूँ तोला वो। देखिया भांचा, ज्यादा मत धसा दहा, धस धुसना चाही, उल्टा केस वेस बन जाही तुम्हरे खिलाफ। अब असने टूरी मन शादी के बाद अगर पति ह मारही, त पति ह मारत हे कही, उल्टा केस वेस करे चल देथे। अपन लक्षण ला नहीं देखत हे, चरित्र ला। सुधरो रे तुम लोग, सुधरो। और अगर फिर नहीं सुधरोगे, तो फिर मैं तो हूँ। बोल बोल भांटा टूरी बोल। त चला अब बढ़थन अगले प्रतिभागियों मन के तरफ। तोला नइ देखौं त दिल ह धक ले करथे। दिल दीवाना सिर्फ तोर बर मरथे, हाँ। नइ देखौं त दिल ह धक ले करथे। दिल दीवाना सिर्फ तोर बर मरथे। साला मैं का सिर्फ जनगणना बर पैदा होय हँव, हाँ? कोई मेल हे मन के बताओ तो, मन कोई मेल हे मन के? जतका बड़े टुरा के होंठ हर हे, ओ टुरी सही तीन चार ठा होंठ एकर होंठ म समा जाही। अब समझ म आइस, लोचा सरकारी स्कूल म ना ही, उहाँ के टीचर मन म भी नहीं हे, लोचा स्टूडेंट मन म ही हे। अभी के उम्र म प्यार मोहब्बत करत हे, रील्स बनात हे स्कूल मन म जा जाके, त पढ़ाई कहाँ कद्दू ले होही, हैं? साला ए मन ला देख के मोर गांड़ ह धक ले करत हे। सोझेच ला पढ़ाई करे मैं तो। छे। अच्छा, धड़कन एती रथे ना? छे, लेकिन मैं पहली एती ले संभाल लेथंव। एकर अउ एकर म कोई अंतर नहीं हे। एमन के हर वीडियो म शुरुआत एमन के पिछवाड़ा से ही चालू होथे। गाना म भले ही बात धड़कन के होथे, लेकिन ए ह कहत हे हमन ला, अंते ला संभाल। सैल्यूट हे ओला, जे ह एकर वीडियो बनात हे। सोचा अगर ओह लड़का होही, त अपन आप ला कत्ता कंट्रोल करत होही, या फिर ऐसे भी हो सकत हे, वीडियो बनाए के पहली एक आध गे। ना मोर संग सुत लेना, अगर मजा आही तोला, अउ अगर मजा नहीं आही ता ओकर जवाबदारी कोन लिही? लोशन लगा ले कर ना ता, मार्केट में एक से एक क्रीम आथे, लगा ले कर। पिराथे तेकर बर कहत हँव। तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay. अच्छा। अब एमन कही कि मोर करा परमिशन ले हस मोर वीडियो ला रोस्ट करे के पहली। आवा, एक एक झन करा परमिशन लेत जहाँ, बारीक बारीक। चला, अब बढ़थन हमर अगले सेगमेंट अतरंगी न्यूज के तरफ। ए दारी नया साल के जश्न दो तरीके से मनाए गिस हे। पहला, या तो हमन डीजे बजा के नाचे हन, केक कटिंग करे हन, या फिर घर में कुछ कुछ पकवान बनाए हन। और दूसरा, तुमन खुद देख लो। स्विगी, इंस्टामार्ट और बिग बास्केट जैसे प्लेटफॉर्म्स ने नए साल की पार्टी में देशवासियों की पसंद नापसंद को खूब दिखाया। नए साल की पार्टी के मूड में कॉन्डोम की डिमांड भी खूब सुर्खियां बटोर रही है। स्विगी इंस्टामार्ट ने दोपहर तक जहां कॉन्डोम के 4779 पैकेट डिलीवर किए, तो वहीं ब्लिंकिट ने रात तक 1.5 लाख पैकेट कॉन्डोम डिलीवर किए। ई मन तो नया साल ला बहुत अच्छा तरीका से मनाइस हे रे भाई। वो कथे ना, नया साल के दिन कुछ चीज ला शुरुआत करबे तो साल भर उसने गुजरथे कके। ए मन ला देख लो, नया साल के शुरुआत तो साल भर। टपाटप, टपाटप, टपाटप। दूसरा न्यूज है ओयो से। मैं तो बतात हँव तभो मोला दुख लागत हे भाई, लेकिन मैं ह काबर दुख होत हँव, पहले न्यूज ला देख लो। अब अनमैरिड कपल ओयो होटल्स का इस्तेमाल नहीं कर पाएंगे। जी हां, होटल और ट्रैवल बुकिंग करने वाली दिग्गज कंपनी ओयो ने अपने कस्टमर्स को बड़ा झटका देने की तैयारी कर ली है। ओयो में अब से गैर शादीशुदा जोड़ों को चेक इन करने की परमिशन नहीं होगी। ओयो ने पार्टनर होटलों के लिए नई चेक इन पॉलिसी शुरू की है, जो कि इसी साल से प्रभावी हो जाएगी। ए मन साले मन अपने पैर म कुल्हाड़ी मारत हे। नहीं, मैरिड कपल मन ओयो रूम म का करे जाही? ओमन कर अपन घर नहीं है? जहाँ एक तरफ गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड मन बर दुख के बात हे, वही दूसरी तरफ एमा फायदा काकर हे बताओ? जेमन शादीशुदा होते हुए भी एक्स्ट्रा चक्कर चलाथे। जाही रूम म अउ कही, "यहू शादीशुदा, महू शादीशुदा।" क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है। टेंशन मत लेवा, अभी यहाँ लागू नहीं होए हे, लेकिन धीरे धीरे हो जाही। तो यार बस आज के लिए इतना ही। वीडियो पसंद है तो लाइक करो, नहीं पसंद है तब वो लाइक करो। काबर के डिसलाइक के बटन अनिश्चित काल तक छुट्टी में चल दे हे। हाँ, इंस्टाग्राम के लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स में है, मन करही त फॉलो कर ला। मिलथन अगले वीडियो में।